तो एट लगे जोन এখন इकेर संग हमी जाती सामगुड़ी, की बोले का modern hospital. Model hospital. Model hospital. तो हुआ थोड़ा काम है। तो गाइस, देख पाता हमें को नाइके पहुँच गई जोकाई मॉडल हॉस्पिटल। और देख पाता এই पीछे दिए সেইটা এহিয়া কিবা কিবি লিখে গেলে। তো গাইস, দেখ পাতা পিছে দিকে আমার এই লাগে বোর্ডটা। আচলতে এইটো কি কয়, কি বুলি কয় এইটো? সাইনাস। সাইনাস বুলি কয়, sinus direction. Sinus direction বুলি ক'বলৈ হ'লে আমিও আজে গম পাচ্ছি এটাকে। আর हमके এখন গেঞ্জি পিন্ধল দেখ পাতা, তার মানে কি হলে এই হিয়া উপরে हम রংটা রাখ রही নাই দেখ রही, আর এটাকে উঠাই কিনে পুরা রং আমার গাতে ঢালাই গেলে এই স্পটিংটা পুরা বগা হয়ে গেলে। তো এখন हम গেঞ্জি পিন্ধে, তো এটা দেখলা এটাই কাম করে দিলে আইরি हम। তো এখন হয়ে গেলে আমার কাম টাম সব, এখন हम जाएगा घर। तो गाइज, हम आके गात सात धोआ ली और पानी उनी खाई के टुकुन देरी आराम कर ली। তো যেরকম যে তহনি জানলা, हम একটা আর্টিস্ট भी लगी, पेंटर लगी। कहूँ कोनो साइनबोर्ड लिखे का है, कोनो स्कूल होक, हॉस्पिटल होक, वहाँ वाल लाली पेंटिंग करे खेला तो हम जाइला। तो हमार यूट्यूब में आर एक चैनल है एसके प्रोजा आर्ट बोल के, उकर डिस्क्रिप्शन बॉक्स में हम उकर लिंकटा लगाई दिगे, तहनी जाके चेक कर लिख पारबा। এটা देख पाथा, এটা আমার चैनल के लोगो লাগে। যদি তহনি এসকে প্রজা आर्ट बोल के मारबा হলো এই চ্যানেলটা তহনি পাই যাবা यूट्यूब में। तो बाकी आज के वीडियोটা इतना ही रहे। तहनी के किरको लागले कमेंट करके जरूर बताबा। যদি ভাল লাগলে হলে সে একটা লাইক করে দেবা। আর এরকম ইন্টারেস্টিং ভিডিওগুলো পাতে কাছে প্লিজ আমার চ্যানেলটাকে সাবস্ক্রাইব করে लेबा। तो आको लग पाबी नेक्स्ट ब्लॉग में, सेकंड तक ले जय हिंद, वंदे मातरम।